दुआरी आईनी हो जगदम्बा घर में दिया अपन बमला के बोला के लिए चप्पल छिनवा आई हो मैया जा गंगा जलवा के तथिया लोटकिया छोड़ के घर में आगो नी ए बच्चा बक पूजा करके ले जाता नहीं हो तारा बुझात नहीं खे बेचत नहीं खू बेचे वाले लागत नहीं हम तारा दुआरी पुतरी बमला के पूरा बेचा जाए बेचे किने वाला ना नहीं हम पूजा करके ले जाता नहीं पूजा करे के कहना काली माई के मंदिर में काली में कहाँ बा होने मंदिर नहीं खे नहीं क्यों जाना तो खाली हे गावे हो गावे हे ने आवा मारा छोटा वाला सार के छिनार कहीं का आओ ताकते तो करके गाड़ी देबे लगलू तो कसो हमरा काहे ताकते टोक दी तब माने टोक दी हम बाप रे बाप तू ही ढेर सुघर बाड़ू का तू ढेर सुघर बाड़ू देखा हमरा के मारा मत बुझा गुल ना बक बक कइले बाड़ू गोरे हम नहइले तू नहइले हो तू नहइले हड़ू तू हम नहा के पूजा कर जतन तू कह हाली पूजा कर अगरबत्ती बारे जाना तू हम बमला करला बमला करला पूजा कोन ए बच्चे सुना ना तन धरबो हई आवा केरा को देबू का पूजा क के आइम न त तारा के प्रसादी दी हम हो धर हम अगरबत्ती आ जल लेके आओ तने अपना घर ले लोटा लेके न सलाई हो ले ला तू का काम हमरा अरे हम पूजा करे जाई मी लेके दखले ना हम आवत नहीं अपना घर से लेके छिनार कहीं की देखो रारी कबली कहती ना देख देखो काली माई के चढ़ावे जाते हैं हाँ कितनी नीक लगता हो घर तक जाए तो खाए ना बस इजा पकड़ा जाए छिनारी आज तो का करब अरे चलो घरे आवा देले सहेली हम देना हो मंगाबू 15 बूढ़ होइल में धक्का नौकरी लेके मार देख नौकरी हमर कैसे अच्छा देखो तो बनी 16 बढ़िया से नहीं है 17 18 तो मार के कितना काटल हो तो नहीं सिगरेट रहो इगो ले सारा गिने का को सब खत्म हो खेला बेला करके प्रैक्टिस को तो छिनो रो ऐसे ही राती में बमला कर हम देखते हैं कि पाए तो 36 वर्ष की उम्र हो गलो ई नौकरी के तैयारी वाला अग्निवीर के तैयारी करत रहन हाय आग के अग्निवीर के तो नहीं पकड़ता दे चलाई प्रसादी बोलो ना काम बा प्रसादी हो प्रसादी है भोसरी वाला बिग दस के बा तो काहे नौकर लगता हां ओई के सपाट मारत नहीं है हम कोच न है पहले रहनी है लेकिन नौकरी ना लागल उम्र हट गेल तोरे माई के कोच कैसे कोच ए बहिनी होय सलाई उलाई बात ई के लेके भागल बिया हमनी घर द्वार खराब छान मड़ई के बाद बटा बुढ़वा मारा तो माई बियाह कर देंगे ले जो एक बत्ती हले बड़ी ये नाच बता छोड़ो न तो नाच अच्छा हां ठीक है बेटा चल नाच हां कैसे का ना गाना गाओ तभी ना हां गाना कमर डैमेज नहीं करबई गारंटी लिख के ल कमर डैमेज हमरा नाचो बाबा हुड़का के लवंता रहो हुड़का के दे भोसरी वाला हमार हो हम एक प्रसादिया दे दो आय प्रसादिया देला पुन भरेला दे रे बच्चिया हमरा के दे गोला का मार गोला गोल लग नींबू के गो ये ना कदे तू मेरा नु के आगे झुक जाता रहा हाय हो रा मामा का जाने केने लेके चल गई ए बबुआ हां ई कहां ले तू सेव खातड़ हो कहां ले तू काले केरा हो के केरावा खाती जान देल बारी गर्दन टूटे से बच्चा केरा पूछ जान ई के तारा के दल से पहले बताओ जना ला हाय बगले में मंदिर बा तो प्रसादी ना मिले हमनी के प्रसादी हां तू प्रसादी खातड़ हां प्रसादी है कोनो मेहरारू तारा के देलैया अरे हां तो मेहरानो देख मर्द चेक हो जलता हमनी गांव में के मर्द पूजा करेला अरे तो बताओ मौगी केने गोइलैया ए बच्चा हो पगली का रहलैया दादा तू पगली के जानते नहीं लाल लाल लुगा पहनले रहलैया लाल में पतरे रहलैया तू है तो दे रही है कहते कि हम आई हो करम ए बाबू ई दे दे जा अरे पूजा करे हम जात नहीं हो दादा काली माई के मंदिर में ले ले बलवा होगा तो मत लियो हमरा से मत ले हम बलि चढ़ गिरला हमारे जी का गर्दन पर मुड़ी धरा देला देखा शराब पर जे खइबा न तो शराब पर जे अभी पूजा नहीं की खइले अब रानी के हम बताई केने गोइलैया हो केने गोइलैया अरे हे नहीं जानो ए बरा उनकर ना हम मांग
तो फिर से बात का। कितना ही लागता सेवा हो बस अपन कमाई के खात रही छिना के दाम हमारा बमला विदेश बोल बा बुर्ज खलीफा में काम करेला ओ महिता जो रहा ना मिस्त्री हमारा बमला मिस्त्री मेरा रुपया के दिमाग खराब पहले बिया अरे ए जी का कौन हो जी आई फल फूल कुल ले बाड़ू कौनो भोथ दिया तो जिंदगी खराब हो जाई एगो तो पागल सन की बटले बाड़ू कितना चिंता करल बामो हमार पैसा लगता दवाई बीरो में तो तार बाबू चिंता करी हां के करी रे कितना पैसा लागबा बता ना तो पैसा पूरा दब कमाए लागल बानी देख ले कमाई का कमातड़ू मैं कौनो भूत दियस ना को टेढ़ हो जाई और पता चले कि लकवा के दवाई चलावत के को तोहरे बामो सी मिलो बा के देला सैताना के ले हम ले लाई तीना नहीं होई लोहा तीना ले लोहा टीना तो से चड्डिया से देख सही बता दे कहां से तू खौली चढ़ी बेचाता वे कहले टूटल फाटल साया साड़ी ले गया चाटल फटल का चढ़िया गो फटल तो वे ले गई दिमाग खराब मत कर समझ गेली ना बाबा हमारा खाती हमारा खाती कहा था से सुगरा होता अरे के जैसन सोचले रहनी वैसन छु नर मोर बाड़ू सावर ना भक भेलर बाड़ू हो छु नर बाना राजा मोर खजाना में बारा हीला लताना में बारा चल घर में चल खेला के गाओ तड़ो हे गाना गाओ उतार का हो भौजी ए भौजी का भौजी कइल बा दिमाग में भौजी ठीक कइल नहीं बा है का ए कुल आइलू उठा ले आलू का बात बा उनकर में जा ठीक नहीं करत का बात के का बात बा पूजा करे जात रहनी अच्छा आ लोटा के छोटो गुरेला घरे लिया के कने बचिया तनी देखिया लेके चलल ये भाग तारा के खाए के देले रहनी बाप करबू तो मार देनो के ना ठाल बस बैठ जेबू ए जे अरे तोरी दादी में पूजा करे ना जात रही वो तो जुठा देले वो शादी न जुड़ला पर पुणे से आके तब चढ़ा उड़ा के तब बाटल जाला समझ गइलू ई कुल सिखाएला नहीं बटल मारा तू तबे हां रखले बानी रे देखा दिमाग खराब कर बड़ू धरम ना कैसे कहला रखल बा गलती से मार ई कहि तू ई देखो ना तो कहि तमस का नहीं को पागल सन के तू तो जानते ना बड़ू आ अरे हम जानत लेकिन हम इहो ना जानी तना पागल काठा जमीन बेचा सड़ू कहीं के करना रही रे जाओ हो जी जा हम किन चल तारा कहां चल हम किन के तो खाले बनाने मारबू ना बुना बतिया देख ले अरे खेला करो कहीं चल को सामान को होता कि कोना माओ को सामान इंसल्ट कर मार दे